दया, क्षमा, शांती। तेथे देवाची वस्ती। वतच देवेर वस्ती छ। जरूर। देवेन कती धुंडेन जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। हा। वा। याडी बापेर सेवा करणो मोठो पाप पुण्य छ। एवढी काहीच मत को। का? एक नंबरेर सेवा छ एवढी महाराज। को काय? याडी बापेर सेवा एक नंबरेर। केपरे? देख नी डोकरी डोकरा कसे बम पडे वेरेस। डोकरावर गाल देख। शेपेसरी गाल पडे डोकरी डोकरावर। कशेन काळ घाल रोची तू? एक नंबरेर सेवाच केरो छु, मग काळ घाल रोच। हा। एक नंबरेर सेवा, एवढी काहीच मत को। काई केर काम छे? अतेरी सासू। अतेरी सासू। अतेरी बोडी। अतेरी बोडी। ससरेन कचकच। ससरेन कचकच। फुप्पा। फुप्पा। परभाती उठ। परभाती उठ। मुंडो धो। मुंडो धो। मलिदो खो। हाव रा। अतेरी बोडी कचकच। मलिदो काई छ? तोन कळेनी मलिदो, बोडीन मालम, बोडीन पूछ। बोडीन मालम मलिदो। येतेर सासू। आतेर सासू। हा। परभाती जर निंदे माईती उठगी। हा। तो बोडी ओर हातेती, ओर आंगळीती दात घसच कच सासूर। बोडी ओर आंगळी पर कोलगेट लच न सासूर दात घसच कच। अतरी सेवा छ आतेर सासू-ससरेर। ही सेवा करो। हा, दात न रो तो कु घसे भिया, खरईसनी हातिया। हा। हा, ई सेवा। सेवा सेती मोठ। एक नंबरेर सेवा। वो सेवा? हा, एक नंबरेर। याडी बापेन पूछो। हा। पण सेती मोठ भक्ती याडी बापेर जो वचन पाळतोय, वचन पाळतोय, वचन पाळतोय। विचारो याडी बापेन। याडी बापेर केणेम बेटा वागतो ही। हा, वेगी सेवा। वेगी सेवा। वा। हावनी। पण हम याडी बापेन पुचाचा कन्ना? याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हावनी। याडी बाप छिदे वे जाव जन्ना। याडी बापेन खरावाचा कन्ना? पूर्ण कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? कॅबिन तोन कळेनी। काहीच कॅबिन? पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना। हा। तीन बोडी रिय। तीन बोडी रिय। एक औरंगाबाद। हा। एक पुन्हा। एक घर। एक घर। खेतेम काम करेवाळा। पुन्हावाळ बोडी आय। हा व। फुफा पडो ये बाजेप। हा, शेवटे स्टेपेप। जन खातो तो। हा, जन कोनी खराई। जन खराई कोनी। हा, जन पितो तो। जन पितो तो। जन खराई पावशेरी लान कोनी। हावनी रा। फुफान। फुफा पडगो। हा। लोक आवजाव वाटे पडेल का? वा, वा, वा। फुफा। फुफा। राम राम। जन फुफा लांब लांब कहून बोलताय नी जन। बोलतोय नी जन। हा। फुफा अब जाय तू शेवटेन विठ्ठल, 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 विठ्ठल नाम भजणू। हा, फुफा भज नाम। फुफा भज नाम। विठ्ठल, विठ्ठल आईनी। विठ्ठल, विठ्ठल आईनी। जन फुफा क। फुफा क। इथला। इथला। येथल्ला। हा, येथल्ला। फुफा पडोरी। हावनी। पुनावाळ बोडी आय। हा, पुनावाळ बोडी आय। फुफा। फुफा। आय तो आय म्हणून जळ कुकडी नाही जाय। पुनाती आई नी पचू। पुनाती आई। पुनावाळ बोडी भारी टेकेम आव। आवडा शेप लाई। हा। ओन चिरन लाई। हा। अन फुफा आप जाऊं पत जाऊं करो। शेवटे स्टेपेप। आणताणी बोडी फुफार दाढी पकडी। हा। दाढी जुकाई पकडी, फुफा एवढी वटा तो यूं कर। वा। एवढी वटा तो यूं कर। शेवटे स्टेपेप। शेवटे स्टेपेप बोडी क। हावनी। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। शेपेर लाईचू फोडी। एक शेपेर लाईचू फोडी। दर्शक खाल रे फुफा। जसे खाल रे फुफा खाल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। बाईनी। फुफा किय। फुफा किय। हा, शेवटे स्टेपेप। पुनावाळ आय। पुनावाळ बोडी आय। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। हा। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। चिकुरो ज्यूस लाई। प्युअर चिकुरो ज्यूस लाईचू फुफा। दर्शक पिल रे फुफा पिल। पिल रे फुफा पिल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। कशालो फस लागरोच। गल्लायनी माईचायनी। हा, फुफा किय। फुफा किय। हा। तोन शेपेर फोडी कडी लाग। हा, चिकुरो ज्यूस कशालो लाग। तोन चिकुरो ज्यूस कशालो लाग। सेती नानकी बोडी आय। सेती नानकी बोडी खेतेम काम करेवाळ। आई। आई। हा। आवडा को गिलास भरन लाई। हावनी। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। प्युअर मोवडार। प्युअर मोवडार। पेली धारेर। पेली धारेर लायच रे फुफा लेल रे फुफा लेल। फुफाई घणो क्वालिटी बाज। फुफा घणो क्वालिटी बाज। फुफा किय शेवटे स्टेपेप। शेवटे स्टेपेप फुफा किय। बोडीन किय वो। बोडीन किय। चमचाती ठलाती विस्तो ठलानी पच। फुफा किय। हा। दारू चमचाती जमच। चिकुरो ज्यूस जमेनी। जे जगेर वस्तू छ। हा, तू जमरी कोनी हमेन। मग कडी लागच। जे मरेर वस्तू अन कन कर रेचा हम। जे जगेर वस्तू छ ऊ कशाली लागच। हा, वशे फुफान काही करू महाराज। काही? बाजीर हेट पटक देणो न बाजूवर उचीती पटक देणो। असो भाटा पटक देणो, डोकरार mobile switch off. ये वनवासी। हा। ये वनवासी। चालू विषय पर राठोड दादाराव, कोट्यामाळ? हा, कोटग्याळ, इंदूर सामुती 51 रुपया देन माय, धन्यवाद, धन्यवाद। ऊ याडी छ, ऊ बाप छ। हा, बरं। ऊ ससो सासरो छ, ऊ सासू छ। हा। वो सासू ससर, वा। याडी बाप, ई बेटा बोडी वलक लिदे। हा, हा। की भक्तीच वेगी, भक्तीच। वेगी। याडी तोना दूध पराई रे, तोना पराई रे। याडी तोना दूध पराई रे ताना। पराई रे ताना। भूक लागी जना पराई रे पाना। पराई रे पाना। येरो उपकार जाणीची कना। वा। येर दुधेर कर्ज फिटाळो कोनी। हा बरं। करन भजन को। काई? फिटेनी कर्ज। याडी रे दुधे। असो काई बेटा तू कामा धामेरो। फिटिया कर्जा। फिटिया जन फिटिया, नाही तो तू अडकन पडीस। याडीर दुधेर कर्जा फिटिया। आरामेती किडनी चली जाय। आरामेती अडलानी बापू, हेट पड जाईस। तोन शाट लाग जाय, करंट लाग जाय, लोकूर तांडो घालीशात। हा। दुधेर कर्जा फिटेनी। छोरा चमके रे, चमके होटो आजो। हा। चमक जाय। हा। वा। अशी याडी रो। मोठो उपकार। जाणे ना काय बेटा, बेटा उपकार। असो तो ना रे, याडी डिलेवरी वेदो, डिलेवरी। हा। पाचवे मिनाम कडक तावडो रच। कडक उन्हाळो रच। पाचवे मिनाम सेती जास्त टेम्परेचर रच। तावडो रच, टेम्परेचर कळेनी हमेन। कडक तावडो रच पाचवे मिनाम। टेम्परेचर कळेनी हमेन। कडक तावडो रच। हा बा। वो पाचवे मिनाम मारी याडी डिलेवरी वेदो। हा। थंडो पाणी पियेनी। थंडो पाणी पीदी तो? हा, हा। गरम पाणी। कडक उन्हाळ्याम पीदीच कोनी थंडो पाणी। याडी डिलेवरी वेगी। हा बा। फ्रीज मायर पाणी आवडो कोनी वना? कहा? पिऊ वाटो कोनी वना? हा, हा। घडियार पाणी पिऊ वाटो कोनी वना? हा बरं। घडियारो पाणी तातो करन का पीदी या तू? कशान पीदी? का पीदी कोनी? पीदी, पीदी। का पीदी? कहा? मारे छोराने। बोली बोल्या वेळा। मारे छोराने नजर लाग जाय। तारो लार पुराई रे बारा। थंडो पाणी कोनी पीदी, कोनी पीदी, कोनी पीदी। कोनी पीदी या थंडो? कहा पीदी? कहा? कहा कोनी पीदी? वायर तोडो। मारे छोरान डब्बो वे जाय। हा। मारे छोरा निमोनिया वे जाय। वे जाय। मारे छोरारो पेट कलडो वे जाय। हा। जनी याडी काई किदी? काई रे? मरचा मुठी। लेनवारना फेकी। नजर निकळी करन चुले माई लागी। असो तारो लाडा पराई रे तारा। पराई रे तारा। याडी दूध परातू परातू केरी नजर जर पडगी तो मुठी भरे मरच्या लीदी रे। तोडस, तोडस। मरच्या लेन ताणी ओवाळन चुलेम नाकी रे। हा, नाकी रे। फाक आवगी तो। हा। नजर कोनी निकळी। छिकी, छिकी या। फाक नाही तो। हा बा। नजर निकळी। हाव रे। ये वनवास करा दे केवाळचा। करा दे की हम ये वनवास। कशेन मदारीची याडी तू? कोण? बापू, तू तो खरपीजले मेलीची हाते माई। काई बोलू तारे उडी अंग। बरोबर छ बापू, खरपी का लाईचू? कशेन लाई? महाराज लोक सुदोन न बोले। हा। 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 कारण? काही र? ऊ याडी छ। हा म्हणे। हा। वा। याडी। वा। काळजेरो पहाड बाप। काटारी रे वाड। याडी। वा, वा, वा। काळजेरो पहाड बाप। काटारी रे वाड। कोई कोनी पूछे कसे। काळगे ओ दाड। कसे काळगे ओ रे दाड। कसे काळगे ओ दाड। याडी एक काळजेर पहाड छ। वा, बाप काटार वाड छ। बाप एक काटार वाड छ। शाबास रे। पण हबे ताणी हम विचार कोनी किदे वो याडी बापेरो। हा, हा। वो याडी बापेरो हम विचार कोनी किदे। कोनी रे। येतेती लार वो कसे कसे दाड काढन आयच। हा। वो कसे कसे दाड काढन आयच। दाड काढन आयच। चालू विषय भगवान राठोड आष्टा, ये भिया सामुती 51 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी म्हणून समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। प्यारे भाईयो, जसो दन डुब्याळो छ, दन एक आत्मा डुब्याळो छ। हा। जसो चांदा निकळच न चांदा आथम जावच, वसो ई चांदा, ये शरीरे माईरो चांदा एक दन आथम्यावाळो छ। आथम रोच। आथम रोच। हाव नी। आथमे जाळो छ। हाव। कारण एक भेन छ, एक बेटी छ। हा, हा। आणि वो विरेळान केरी छ। काई रे? काई केरी छ? देख नी। विरेळिया। वा वा। चांदा छपगो रे। ओ भाई बोला। विरेळिया। वा, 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 वा। चांदा छपगो रे। विरेळिया, चांदा छपगो रे। विरेळिया, चांदा छपगो रे। विरेळिया। वा भाई, वा भाई, बोल। चांदा छपगो रे। वा, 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 वा। विरेळिया। हा, हा। चांदा छपगो रे। विरेळिया, चांदा छपगो रे। विरेळिया, चांदा छपगो रे। विरेळिया। चांदा छपगो र। चांदा छपगो। हाव। दिवो आथमगो। हाव नी। दिवो वलागो। वलागो दिवो। ऊ भेन केरीच भाईन। काई रे? विरेळिया। बोल, बोल, बोल। ए बापू चलेगो रे। वा भाई, वा भाई, वा। विरेळिया। हा, हा। बापू चलेगो रे। विरेळिया, चांदा छपगो रे। विरेळिया, चांदा छपगो ई तो आगाऊ देखरो छू आज। गुबळूम, गुबळूम। नंदी बैल। तिकडं, तिकडं लक्ष दे। इकडं नको पाहू, माझ्याकडं। आता हो हो बंद झालं आपलं। वाया झालं का तू? आता गुबळूम गुबळूम चालू झालं। वाया झालं का वाया? वाया, वाया झालं का? तू आता लोक असंच हे का नणदोई? वाया नाही झालं? वाया नाही झाला आता पुसतो। वाया नाही झालं? वाया गेला नाही म्हणायलो आम्ही। वाया झालं का? नाही? लग्न? अरे बाप। काही फोडलं भगवान। काही फोडलं। म्हणजे वाया नाही झालं। वाया लग्न झालं। लग्न झालं। मग तांडरी असेल तुला। तांडरी, तांडरी। तांडरी नाही। बायको? कते ती पकडन लावायची आणि तू? तांडरी नाही। बायको? म्हणजे तांडरी नाही। बायको? घरी। छिचार किती आहेत तुला? मग छिजार असेल तुला। छिचार, छिचार। छिजार बी नाही। पोरं? काही, काही कर बापू यांचे। म्हणजे पोरं आहेत। छिचार नाही। बरं, जाऊ दे। तुला बायको आहे ना? तुझ्या बायकोला किती नवरे आहेत रे? त्या बायकोला किती नवरे आहेत? त्या बायकोला किती नवरे आहेत? अबे, माया बायकोला पाच नवरे आहेत। त्याच्या बायकोला पाच नवरे आहेत। त्या बायकोला पाच नवरे आहेत का? बर, तुला बायका किती आहेत? एकच भेटली नशिबानं। एकच? अबे, मला पाच बायका आहे। हा। भेटले, आता भेटन। आता हिंडायला जाशील। महाराजाला पाच बायका आहेत। कारण कुडी आहे महासती। तिला आहे पाच पती। तिला आहेत पाच पती। वा। हाय आप, तेज, आकाश, वायू, पृथ्वी। हा। हे पाचे कंती हाय शरीर बनू। वा, वा, वा। शरीर बनू कारण भेन भाईन केरी, भेन भाई। हाव नी। भेन भाईन केरीच। शाबास। विरेणिया। हा, चांदा छपगो रे। चांदा छपगो रे। शाबास रे। विरेणिया। हा, हा। बापू चले गो रे। हा। विरेणिया। शाबास। विरेणिया। ए वा भाई, वा भाई, वा। बाबाला भुला गो रे। वा, वा। विरेणिया। आहा। बाबाला भुला गो रे। बाबाला भुला गो रे। बोला, बोला, बोला। वा भाई वा, भाई वा। ए बाबाला भुला गो रे। विरेणिया। चांदा छपगो र। चांदा छपगो। वायर तोडीची र तू, भरती करन देणं लागच कोरेन। ई वायर तोडीस एवढी तरी नाचणी। वायर तुटेनी। हा, 4च मिनिटं रेगेच आपण। हा। विरेणिया। हा, चांदा छपगो। चांदा छपगो। बापू भुलागो। बापू भुलागो। हा बरं। जते ताणी याडीन बाप छ। हा बरं। वते ताणी भाई भोजाईन कतराई प्रेम करे द। हा। पण वो छोरीरो याडीरो न बापे शिवाय पेट भरायनी रे, पेट भरायनी। भरायनी, भरायनी। वा। पेट भरायनी, पेट भरा। ए आणि दोई भाई वो भेनेन अजिबात आठवण कोनी आय देवा। हा, हा। पण प्रत्येक कार्यान आयेर बाद फक्त आसू निकळे तो बेटीरे आसू, बेटीर आकी माईती आसू निकळे वाळ छ, निकळे। वाळे। अन वो बेटी सारू वा। बाप काय काय किदो छ। हो। अन वो बेटी शाबास। आज बापेर कार्यक्रम, 12 महिनारो कार्यक्रम छ। जरूर आहे। तरी पण आज वोरे आकी माईती ढळ, ढळ, ढळ आसू निकळच रे। वा। हाई वनवास हम दिटे कोनी, हाई वनवास हम दिटे कोनी राजा। हा, हा। हाई वनवास हम दिटे कोनी, हम सीतारो वनवास दिटे, हम द्रौपदीरो वनवास दिटे, दिटे, दिटे। हम राजा दशरथेरो वनवास दिटे भिया। शाबास रे। पण ई खरो वनवास कसो छ? हा। जको हम देखरे कोनी, चालू देखरे। विषय। कोनी। चालू विषय कैलासवासी सोनाबाई नामदेव राठोड इंदूर समुती 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। कारण भेन कच। काई? राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तू बलाव कोनी मारे मनेती आई। राखी लाई वीरा रुमाल लाई रे, तू बलाव कोनी मारे मनेती आई रे। मत बलाय। हा, हा। पण भेनेन मालम वे जाय। वा। आज ये तारीखेन रक्षाबंधन छ। हाव नी। पण वो भेन काई? भेन भाईर भेट ले सारू। वा, वा। कोई नहीं बलाय, कोई नहीं निमंत्रण दिने। हावे। राखी लाई वीरा, रुमाल लाई रे। तू बलायो कोनी मारे मने तू बलायो कोनी मारे मनेती आई, मारे मनेती आई। राखी लाई वीरा, रुमाल लाई रे, तू बलायो कोनी मारे मनेती आई। राखी लाई वीरा, रुमाल लाई रे, तू बलायो कोनी मारे मनेती आई। ए, अशी करे भेन। छाती फाटे। काई करण वरे भाईन भेटजे। केस जोरे। वो भेनेर काळजो छ। हा। वो भेनेर छाती फाटच। वा। पण भेन, हा, छाती फाटता फाटता कछ। काई रे? वीरा। हा, हा, वा। बाप चले गो रे, बाप चले गो रे, बाप चले गो। वा, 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 वा। पण आज तू रक्षाबंधने सारू पाटे बेस वीरा। हा, हा। तोन म राखी बांधे सारू लाई छू, राखी बांधे सारू लाई छू। भाईना बस। बडे आदरेती। काम झाले विरेरा। तारे जमणे हातेती बांध दिनी वीरा राखी न लाई। राखी लाई वीरा रुमाल लाई। एकडी रोवच भेन, एकडी रोवच, एकडी रोवच, एकडी रोवच। एकडी भाईन बोलच, एकडी भाईन बोलच। हा। वीरा, परगाळेर दवाळीन बाप येतो रे। शाबास। परगाळेर रक्षाबंधन बाप येतो रे। वेतो, वेतो रे। आज रक्षाबंधन बाप छेनी वीरा। हा, हा। तू बेस रे वीरा, बेस। हाव नी। जन वीरान पाटे पर बसारन ताणी भेन ओवाळच, जमणो हात आंग लच। शाबास। अन आंग लन ताणी वीरा राखी बांधच। हा बा। अन बापे सारू भेन धारो धार रोयवाळ भेन छ भिया। हा। करताणी सतनाम सांभळन ताणी, आबे ताणी तम आछे तराती सांभळे। आजी 10 मिनिट बोल। बोल, 10 मिनिट। हा। राखी लाई वीरा रुमाल। आज ऊ सीता सरीक भेन छ। हा। आज ऊ सीता सरीक भेन छ, बापे सारू वनवासी छ। वा, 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 वा। याडी दुखी छ। हा बनी। आणि वो याडीन बोले सारू भेन काहो रात्र प्रयत्न करन ताणी याडीन भेटेन आवच। वा, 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 वा। आणि वो वनवास हम देखरे कोनी छा। अरे वा। वो वनवास जर हमार माई ध्याने माई आवगो, वा। वो वनवास जर हमार माथेर माई आवगो, हा बा। तो हम भाई भेन अतरा एके जीवेती रिया, एके जीवेती रिया, एके जीवेती रिया। शाबास रे। आओ। हा बनी। करन भजन, राखी लाई वीरा रुमाल लाई रे। बोलायो कोनी मारे मनेती आई रे। नानक्या पाळे मा एकी जागे रमे वीरेरा। ए वीरा! हा, हा। काई पाप किदे रे, काई गुनो किदे रे, काई भगवानेर चोरी किदे रे? हा बरं। आपणे बापेन आपणे जोडे माईती फोडलेगो, आपणे कारखाने माईती वठाळलेगो, आपणे जारे माईती जारे टकडा वठान चलेगो वीरा। शाबास। काई गुनो किदे भिया, काई भगवानेर चोरी किदे भिया वीरा। हाव नी। करन भेन कच। काई? नानक्या पाळेती एकी जागे रमे वीरेरा। नानक्या पाळे मा बाटी खादे एकी थाळी मा। भारी रमाते ते वीरा तांडेरी याडी मा। पळेम एके बाटीम थाळीम खादे। हाव नी। नानक्या पळेम एकी थाळीम बाटी खादे। शाबास। नानक्या पळेम एकी आळीम दोई वेन रमे। सोबत रमे वीरा। एकी कोके माईती निकळी जको बेट बेटान वीरा, ओज आळीम या ओज झोळीम याडी तोनई हलाई, ओज झोळीम याडी मनई हलाई। शाबास रे। अन आज यावडा बागे माईती मन एकलीन ठेलन फेक दिनो। वा, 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 वा। जणू छोरी की। काई? केवा दे केवा। वा। रे। वा। बागे माईती। वा, वा, वा। एकलीन। वा। कुकर टालो वीरा। वीरा। हा। आवडा मोटो हरो भरो बाग रे आपणो। हाव नी। आपणे याडी बापेरो बाग। शाबास। आपणो काका दादारो बाग। हाव नी। आपणे भाई भोजाईरो बाग। वा, वा, वा। आवडा मोठे बागे माईती वीरा। हा, हा। एकली निवडन ताणी तू दुसरेर हवाली कर दिनो रे, दुसरेर हवाली कर दिनो। शाबास रे। जन छोरी सेर गळो पकडी महाराज। हवा, हवा। तरी तांडेर एक मैत्रीण रच वो छोरीर, एक मैत्रीण रच, एक मैत्रीण, एक मैत्रीण। हो नी। एक दोस्तण रच। हा। अन वो दोस्तणे सारू छोरी चौकेम जावच, गाडी बळदे परती होटो वाट देखच, तांडे सामू देखच। वा। जन सारी एकी छोरी सारू सारी बाई बापडीन बलावच, जन काई कच? काई रे? आंगेती आओ याडी ओ आंगणो तमारो सासरो हमारो याडी। एकली छोरी एक दोस्तण भेटेनी महाराज। वा। वो एकी दोस्तणे सारू सारी तांडेवाळीन बाई बापडीन बलावच, आंगेती आओ याडी ओ। वा, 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 वा। आंगणो तमारो। सासरो हमारो या। सासरो हमारो याडी, सासरो हमारो। याडी। करण भजन। नानक्या पळेमा एकी जागे रमे वीरा। अरे ना प्यारे ना वीरा तम मत जावो दो। ए बोल, बोल। काई करन मारी खबरेन आवा दो। तारी भेनाडेरी विसा निरोप रे जावा दो। लोकुरे हवाली किदो। भेना तारी रो। वरे पारे ना वीरा तम मत जाजो। शाबास। तारी लाडली रे खबरेन आजो। वा, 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 वा। अन निरोप देजो वीरा। हा बरं। जन भेन की। काई? वीरा रे पियान करा रे बोला एक बार। वीरा रे पियान करा रे बोला एक बार। ए वीरा। हा, हा। 1 रुपया खर्च कर रे, 1 रुपया खर्च कर, 1 रुपया खर्च कर, 1 रुपया खर्च कर वीरा। वा, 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 वा। तार भेन वनवासणी छ। बरोबर। मार कन फोन छेनी वीरा। हा। मार जठाणी कन फोन छ, पण मार जठाणी फोने पर फोन कर वीरा। ये चालू गीते भगवान राठोड, इंदूर समुदाय 21 रुपया देणगी मिळी। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। 1 रुपया खर्च कर, फक्त 1 रुपया खर्च कर वीरा। हा नी। जन भेन केरी छ। वीरा रे पियान कला रे बोला एक बार। बोल भाई बोल। वीरा रे पियान कला रे बोला एक बार। पियान कला रे बोला एक बार वीरा। पियान कला रे बोला एक बार। मन याडीती बोला रे बोला एक बार। बोल भाई बोल। मन याडीती बोला रे बोला एक बार। पियान कला रे बोला एक बार बोबी। पियान कला रे बोला। हा। मन याडीती बोलात। एक बार बोला। तार बाल बच्चाती बोलात वीरा। हा, हा। लाखो कोसे पर द। शाबास। पण एकणा जर बोलली ती तमार मन धापगो वीरा, पेट धापगो, पेट धापगो रे, पेट धापगो। हो नी। अतरी प्रेमळ भेने भाईरो जिवाळा अतरा नाजुक छ। जरूर। आणि नाजुक प्रेमेन कती जर टिकार हिया, हा बा। तो फक्त बोली ऐसी बोलिये। कोई ना कहे झूठ। कोई ना कहे झूठ। शाबास। जगह ऐसी देख कर बैठिए। कोई ना कहे उठ। हा, शब्द एक शस्त्र है। हा, जपून वापर करा। जपून वापर करा, जपून वापर। भाई भेनेरो प्रेम अतरा अतूट छ, भाई भेनेरो प्रेम अतरा कच्चो धागा छ। शाबास। फटकेसी एकणा बोल दिने। हवा, हवा। तो माईरो कच्चो धागा जर तुटगो तो भेन परन भाई वर रे जाव, भाई वर रे जाव।